बात करत हस। बात करत हस। बात करत हस। अबे, बात करत हस? साला दाढ़ी, बात करत हस। अबे बुटांगू, बात करत हस? साला, बात करत हस। अरे बदतमीज! चुप बे, चद्दर के कमीज। लोहा के पैजामा। बेंदरा तोर मामा। ये दे, बिलई तोर मौसी। वो दे, कुतन्नीन तोर यार। अबे आम के अचार। आ गले लग जा यार। अरे अचल सिंह। हाँ भैया भूषण। अरे बने बने का कथंव गा? काला बने नहीं रबे भाई। कैसे गा? इतना पब्लिक के दर्शन मिले। हाँ यार। मातर के कार्यक्रम भाई दूज के काली ले नाचत हन। हाँ, हाँ। जातर राज कथन हमर दहने हमन ला। हाँ, हाँ। है, अउ किस्मत से अतका दई ददा के दर्शन पाए हन। हाँ जी। अरे भैया, त एकर ले खुशी के का बात हे जी? हाँ, खुशी के बात हे यार। हाँ। चल त भाई, सबसे पहिली माँ सरस्वती ल इहाँ बुला लेबो कथंव। कइसे? माँ सरस्वती ल इहाँ बुला ले, जब तक माँ सरस्वती नइ आही ना, तब तक कार्यक्रम मजा नइ आय जी, बुलाय लगही। ले तो कइसे बुलाथस देख। ले चल सुनत रह। हाँ। अवतारी करुणावतारी विपत के हरइया दाई वो। जनम जनम के भाग्य जगा दे माँ। जय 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 कल्याणी हो। मानुष योनि ला कोन पूछे वो। मानुष योनि ला कोन पूछे वो, देवता घलो गुनगुनाथे माँ। वाह भैया वाह। ब्रह्मा विष्णु शेष अउ सरद वो, तोर दुरा म मुड़ी नवाथे माँ। तोर दुरा म मुड़ी नवाथे माँ। वाह भैया वाह। बोलो सरस्वती मैया की। जय। अरे कइसे लगिस बता? अरे मन ह पूरा भाव विभोर होगे भैया। हाँ यार। अइसे लागत हे जानो मानो कोई धाम में आ गेंव का। अच्छा। हाँ। अउ सुनत हस? अजी। का होई? अजी पहिली गजानंद पूजिए। अरे पूजिए। अरे जिससे होत कल्याण जी। कल्याण जी। अरे डौकी चक्कर में जाबो भैया, तभे तो मिलही ज्ञान जी। ये काय कहात हस रे? हैं? काय बोलत हस तेहा? माड़ी ला मत मारबे बड़े। अरे तोर जोड़ान जोड़ान ला मारहूं अइसे अइसे। काय गलती करत हों त मारबे? ए काय डौकी चक्कर में जाबो कथस? वाह। हाँ? अरे भाई, हाँ। मैं कहात हों तो काय गलत बात कहात हों? अरे कइसे डौकी चक्कर में जाबे त गलत बात नइ होथे त काय बात हे? ते भले मत जा, तोर समझदारी गलत हे तो। कइसे? अउ हम, हाँ। हम तो उसनेच वाला आन। कइसे रे? अरे भैया, जाके पूछबे हमर गांव में मोर घरवाली सन मिल के देखबे। या। अरे सांझ के वो खाना खाथन नी, हाँ। वो बर्तन नी मांजे रहे, ओमे जठा देथों। जसना। अरे दादा रे। बिहनिया सूत के नी उठे रहय अउ सेप्टिक में पानी भरा जाथे। ये भर देथा? अरे छारा देवई, चौन निमरई, का काम नी करन भाई। अच्छा। अउ करना चाहिए, मर्यादा माईलोगन मन के बात मानना चाहिए। या। या, मैं कहीं कहात हों, कोई मोर पर्सनल गोठ हे? त काय गोठ हे रे हा? अरे वेद पुराण के बात हे यार। इहा वेद पुराण के बात हे। वाह, साले कोन खानदान के हों, तोला पता नइ हे बे? कोते खानदान के हस बे? कोते खानदान के हस? सांहड़ा देवता नी जानस? अरे ओला त गांव भर के मन जानथे। हाँ, त सांहड़ा देवता के, ओकर भौजी के, ओकर कका के, मामी के, बहिनी के बेटा हों। अरे, सांहड़ा देव खानदान के हस। त तो वेद पुराण के बात जानत हाँ, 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 हाँ। तुलसीदास जानथा भैया? अरे, ओला सब कोई जानथे, कोन नी जानही तुलसीदास? मात्र ओला रामायण लिखे कहिके जानथे। हाँ। ओकर निजी जिंदगी कइसे रहिस तेला नी जाने बहुत आदमी। या, कइसे रहिस? अरे भैया, हाँ। वो उसने थोड़े ज्ञानी रहिस यार। त कइसे रहिस रे? तोर मोर सही आम इंसान रहिस। या। वहू पिए। आय? हाँ। मसाला? अरे कहीं नी बाँचे। या। कटिन खाए, पोटी आने। आय? अरे एक नंबर के चोरहा लुच्चा रहिस ओहा। अच्छा। हाँ, हाँ। त ओकर दई ददा कथे, हाँ। अरे ये टूरा तो गांव में बदनाम होत हे। हाँ, हाँ। दिन रात बुलत हे। हाँ। बीड़ी सिगरेट पियत हे। हाँ, हाँ। तेकर ले नहीं, एकर शादी कर देना चाहिए कि। अच्छा। अउ ओकर शादी कर दिस काकर सन जानथा? काकर सन जी? वो चोरहा मइनसे ला देख ले, हाँ। ओकर तकदीर ला देख भैया, हाँ। ओला मिल गे रत्नावली। अरे दादा रे। ये माँ रत्नावली। या। या देवी। हाँ, हाँ, हाँ। इंद्र के अप्सरा फेल। अच्छा। अब ओला पाइस सुंदर पत्नी। हाँ। तुलसीदास। हाँ। ओ का पूछबे, ओकर मगन के ठिकाना नहीं हे। हाँ, होगा। हैं? हाँ। अरे घर ले निकलबे नहीं करे वो। या। या। बर बिहा होबे, नावा नावा आनबे ते जानत हस बड़े। हाँ, सही बात हे। हम तो बिहा करेन ना। हाँ। 2 साल ले थेभा नहीं पाए। ए! लइका इतना जाने मोर बिहा होगे कहिके। भैया। तुलसीदास उसने मगन। हाँ, हाँ। अब का, तीजा पुरनिया आथे जी। हाँ, हाँ। तिहार गा। हव गा, आथे गा। तीजा तिहार में रत्नावली कथे। हाँ। स्वामी। आई। तुलसीदास कथे, काय डार्लिंग? एकदम उसने नहीं किहिस होही। वो का ले आओ, खिक खिक किहिस हो। या। या, आए बाहर ही। बोल ना यार, बेबी कथे। हाँ, हाँ। त ये दे स्वामी, हाँ। जम्मे झन तीजा पोरा जात हे, हाँ। महूं जा रतेंव, भाई भतीजा ला देख के आ रतेंव। हाँ, हाँ। तुलसीदास कथे, नहीं भाई, तोर बिना 1 घंटा नहीं सकाय। या। साय साय भांय भांय लागथे। हाँ, हाँ। पउर बर जाबे, एसो तो तोला नीच भेजों। इकट्ठा जाबे कइसे? हाँ हो। हाँ। त ते कइसे आस वो, राते भर रहूं वो, बिहनिया ले आ जाहूं। हाँ, हाँ। अइसे किहिस त ले जा रे भाई कहिके भेज दिस। भेज दिस, अच्छा। भेजे बर तो भेज दिस भैया। हाँ, हाँ। दिन भर ला तो तुलसीदास काट डारिस। हाँ। पी खा के। अच्छा। अउ रात होइस तहने। कइसे करिस रे? ओकर तकलीफ शुरू होइस। अच्छा। अरे भैया, काम वासना व्यापिस ओला। या। या, व्याकुल होगे तुलसीदास। हाँ। रत्नावली। बैराट में चघे रत्नावली। हैं? बांस भुतका में रत्नावली। हाँ। कुकरी गोड़ा तरी रत्नावली। या। सब रही त तो रत्नावली। सही बात हे गा। अब तुलसीदास जठना जठाए, फेर उंडे, फेर बइठे, बीड़ी पिए, गुटखा खाए, बहिर डहा जाए, नी खुले। या। अब दिमाग खराब ओकर। हाँ, हाँ। कइसे करों रे? ए रे। रत्नावली बिना मोला नी सकात रे। हाँ, हाँ। नहीं ते कल जाना चाहिए किहिस। या। अउ ससुरार जाए बर निकल गे भैया। रातेच के? हाँ, अपन पत्नी ल मिले बर। अरे दादा रे। तो बीच में रहय नदी। हाँ, हाँ। अब नदी बरसात के मौसम। वो तो बरसात के मौसम आठ पाठ नंदियात रहिस होही। अरे भैया, टूड़ा आ रहय, 8 फीट, 8 फीट बाढ़त हे। अरे दादा रे। अब तुलसीदास कइसे नहाके? कइसे नहाके? लेकिन देख, आदमी ला जब काम वासना व्यापथे ना, हाँ। मया के चक्कर में जाथे ना भैया, हाँ। तो अंधा हो जाथे। हाँ, हाँ। भगवान के लीला देख, ओतकी जान वो नंदिया में, धार में एक ठन मुर्दा लाश ह बोहात आत रहय। या। हाँ। हाँ, हाँ। तुलसीदास ओला देखिस अउ कथे, "अरे देख, क्या तकदीर हे मोर, हाँ। भगवान मोर बर लकड़ी भेज दिस का?" अरे, मोरे भेजत हे कहाथे का? हाँ, मोर बर भेजत हे। हाँ, हाँ। अउ भैया, हाँ। इकरे सहारा लेके मोला ओ पार जाना हे किहिस। अच्छा। अउ का करिस? का गा? धोती पहने रिहिस, हाँ। तेला एटिया के खोचिस। एटिया काबर खोचिस रे? झन हिटे कहिके बे, वो चड्डी नी पहन रिहिस। हाँ। झन हिट जाए कहिके। हाँ, हाँ, हाँ। अउ ताकत करके कूद के लाश में चप ले चेप गे। अच्छा। त वो तो फूले रहय। हाँ। लाश ह गा। हव गा। वो काला बूड़े। नहीं डूबे भाई। त ओकरे सहारा लेके झेलारत झेलारत डगमिग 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 ए पार ले ओ पार चल दिस बड़े। या। उतर गे। हाँ। चल दिस ससुरार। तो 12 बजे रात के सब सुते रहय। अरे वो तो 12 बजे सब कोई सुते रहिथे, है कि नहीं? तुलसीदास कथे, अगर मैं आवाज लगाहूं, हाँ। तो मोर सास ससुर उठही। हाँ, हाँ। तहाने मोर कथा वार्ता बिगड़ जाही। ये वो बहुत। काबर नियत तो खराब रहय ना। हाँ, हाँ। नहीं, ये तले नहीं ते कले बारी तले जाना हे। या। कांटा रुंधा रहय, तेमे पेल दिस। कांटा में पेल दिस। हाँ। अरे दादा रे। त जी। हाँ। देख, अइसे ओला मया हो गे रहय। हाँ, हाँ, हाँ। त खिड़की रहय पीछू डहा। हाँ। तो खिड़की में बड़े एक ठन सांप ह झूलत रहय। ए बाबा। फो! वे! फो करत हे। तो देख वो अंधा, मया के अंधा। हाँ, हाँ। वो सांप ला कथे, "देखे, भगवान फेर मोर बर ए करा रस्सी बांधे हे का।" सांप ला रस्सी बंधाए हे कथे। रस्सी समझ गे। हाँ, हाँ। धर डारिस सांप ला। हाँ। चेप गे तनिया के। तो सांप ह सहि डारिस ओला रे। अब ठेठुल धर दे रहय भैया, मजबूरी हो गे। हाँ। अब ओतका बड़ तुलसीदास ला सांप ह काला सही। हाँ। वो तो हाक के सान डारिस। अरे हाक। हाँ, हाँ। लेकिन का करे? हाँ। चल तो दिस तुलसीदास रत्नावली कुरिया में। हाँ। रत्नावली सुते हे ते खटिया डहा बइठ गे। हाँ। अउ कहाथे। काय गा? या उठ ना। हैं? या उठ तो। हैं? झकनका के उठे रत्नावली। हाँ। कथे, "स्वामी, अतेक रात के का हो गे? हाँ भाई। सब बने तो हे?" हाँ। तो तुलसीदास का कथे? हाँ। तोला देखे बिना मैं मोरी बाजी नहीं हो, मोरी तोला देखे बिना मैं मोरी बाजी नहीं हो, मोरी कइसे करथस रे? मैं का काय करत हंव बड़े? त मोला कइसे पोटारत हे? मैं नइ करत हंव भइया, तुलसीदास उसने करिस। हाँ, वइसने करिस। रत्नावली ला। हाँ, हाँ। छटकार के फेंक दिस रत्नावली। हाँ, हाँ। अउ कथे, बेशर्मी। हैं? तोला एको कन लाज शरम नइ हे? या। दिनों दिन जवान होत हस। हैं? ये काय करत हस तें? हाँ। तो तुलसीदास कथे, रत्नावली तें मोला कहीं का? हाँ। लेकिन तोर मया में मैं पागल हो गे हंव। दीवाना मैं दीवाना, मैं तेरा हूँ दीवाना। वइसने कहत रहय। हाँ, या। तोर बिना मैं रह नइ सकेंव रत्नावली। हाँ। मैं बहुत तोला मया करथंव। हाँ। ओकर सेती रात के आय हंव। आ, मोला पोटार ले। या। रत्नावली कथे, हाँ। हत पापी कहीं के, या। अधम निल्ला दुष्ट। हैं? का कहत हस तें? मोर करा का हे तो तें मया करथस? हाँ, हाँ। ये सोझे सरहा शरीर, गोरी चमड़ी हे, हाँ, हाँ। हड्डी मांस के बने हे, तेकर बर तोला अतका मोह माया हो गे? हाँ भाई। अरे धिक्कार हे तोर जिंदगी ला स्वामी, हाँ। अतकी मया तें भगवान के प्रति करते, हाँ। तो तोर जिंदगी के उद्धार होतिस। हाँ, हाँ। सरहा चीज बर आय हस तें हा। हाँ, हाँ। तो ले आ, काय करबे तो कर किहिस। शरीर ला झर्रा दिस भाई। या। तो बाल ला झर्राथन अउ पानी गिरथे ना। हाँ भाई। उसने बड़े रत्नावली के शरीर ले पूरा खल्ली अउ मांस हा तरी में खलखल ले गिर गे। अरे। बाँच गे अब गा हड्डी। हाँ गा। कंकाल। हाँ, हाँ। तो कंकाल ला का करे? काय करे भाई? अरे भइया, मुड़ पटक पटक के तुलसीदास रोय। हाँ। रत्नावली, तोला कहाँ पांव? हाँ। तोर बिना कइसे राहंव? अच्छा। ये का होगे रत्नावली? तें तो नी अस, हाँ। लेकिन तें आखिरी बार मोला कहे हस कि स्वामी, तें भगवान के प्रति मन लगाबे कहिके। हाँ, हाँ। तो तोर बात ला मानत हंव, मैं जात हंव कहिके निकल गे तुलसीदास। अच्छा। तो वो पापी पाखंडी पीने खाने वाला तुलसीदास हाँ। अपन पत्नी के बात ला मानिस भइया। हाँ। तो आज रामायण असन ग्रंथ लिख के दुनिया में अमर होगे। अच्छा, हाँ भाई। ये बात ला कहेंव भाई कि पत्नी के मया में का मिलथे तेला। अरे हाँ यार, बिल्कुल सही बात बोलत रहे यार, मैं गलती टाइप के समझ गे रहेंव। अरे आज के जमाना में तो पत्नी ला गुलाम समझथे। अरे एकदम गुलाम समझथे जी। मनोरंजन के साधन ही कथे। हाँ, हाँ। लेकिन जे घर में महिला मन के, दाई बहिनी मन के मर्यादा होथे, अरे उहें तो लक्ष्मी के बास होथे गा। ये बात हे भाई। हाँ भाई, वाह, वाह। ये बात ला थोड़ा तोला घुमा के बतात रहेंव यार। अच्छा, एक नंबर बात बोले लेकिन। सुन ना बड़े। का यार? तें तो जानत हस हाँ। कि ग्रंथ, देवी देवता ये हमर भारत देश में हावे। हाँ, हाँ। आदमी भले रामायण मत सुने, हाँ। लेकिन जिंदगी तो वही से निकले। वही से, हाँ, वही से शुरू। अउ अतेक पवित्र देश में जब हम पैदा ले हन, हाँ, हाँ। तो इकर गुणगान नइ करबो जी? अरे जरूर यार। अभी ये गांव में देख भइया, फौजी मन हाँ। अपन परिवार ला छोड़ के हाँ। धूप में, पानी में, बिना खाना के, बिना छतरी के कइसे काटत होही भइया? हाँ भाई, हाँ जी। तो काबर ओमन उसने करथे? काबर? ये हमर भारत माता बर वइसने करथे। हाँ यार। है ना? अरे हमर सुरक्षा बर वइसे करत हे मन। हाँ भाई। सही बात। ओकर सेती एक ठा बात कहत हंव बड़े। का बात हे? सुनत हस बड़े? हाँ जी। ये भारत देश महान है संगी। ये भारत देश महान। हव गा। काबर महान हे? काबर? ये धरती मा सोना चांदी हीरा के खान। ये धरती मा सोना चांदी हीरा के खान। धर्म देश महान संगी। ओ, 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 भारत देश महान संगी, भारत देश महान। ए धरती मा सोना चांदी हीरा के खान। ए धरती मा सोना चांदी हीरा के खान। ओ, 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 आ, हा, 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 आ, हा, हा। ओ, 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 आ, हा, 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 आ, हा, हा। इही मा गंगा, इही मा जमुना, इही मा चारों धाम, इही मा चारों धाम मोर भाई। इही मा गंगा, इही मा जमुना, इही जनमे, इही म जनमे राम, इही म जनमे राम मोर भाई। धन हे भारत देश भैया, धन हवे पुरवासी, धन हवे पुरवासी मोर भाई। सबला एक बना के राखे, एकता के खातिर, एकता के खातिर मोर भाई। जगह जगह म देवभूमि के बने हवे कथा। बोलो दुर्गा माता की जय। भारत माता की जय। वंदे मातरम। वंदे मातरम। जय हिंद। जय हिंद। ये धरती माँ सोना चांदी हीरा के, ये धरती माँ सोना चांदी हीरा बड़े। हाँ भैया। तेकर ले एक काम करथन का? का जी? अरे, दुनिया में सार हे तो भगवान के नाम। हाँ भाई। तेकर ले चल, बचे खोचे जिंदगी ला भगवान के भजन में बिता। बिल्कुल सही बात बोलत हस भाई। चल तो फिर जाबो। हर हर महादेव। हरि ओम। अलख निरंजन। जय बाबा भैरोनाथ। Hello, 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 hello. Hello, hello, hello. मोरे अंगना मा तुलसी के चारा, चारा मा बारेंव दियना गा भैया। चारा मा बारेंव दियना। भौंरा म बारे ओ दिया। कइसे करत हस रे? हैं? काय करत हस? फेर माड़ी ला मार दे। फेर माड़ी ला मार दे करत। कइसे करत हे? मैं काय करत हंव? काय करत हंव? अरे, हमन घर ले काय के निकले हन? काय कहेन जी? भगवान भक्ति में मन लगाबो कहिके निकले रहेन। हाँ। अब इतने झन मई लोगन देखे त हाल, फेरहा कुकुर से ओकर पाछू पाछू किंदरथे रे। अरे यार बड़े। काय? ते बड़े हस। ता? बेकार खड़े हस। कइसे रे? सोच यार, दिमाग लगा, जोर डाल। कइसे? देख तो बड़े। हाँ। सुनसान रास्ता। वो तो हवे। टाइम बेटाइम के बेरा। हाँ, हाँ। ना किसी के आना, ना किसी के जाना। हाँ जी। दुए ज भाई हवन। दुए झन तो खड़े हवन गा। अउ दुनों झन के हिम्मत नहीं होत हे, वो डहा जाए के। अउ तीर बहुत जंगल दिखत हवे। हाँ। का? अउ ये कइसे मई लोगन होके? हाँ। हैं? देखत हस? हाँ। मई लोगन के जात, हाँ। ऊपर से ठाड़ जवान, या। मोटियारी, वाह। ये कइसे नी डरात हे? अरे, एके झन नी जांव दई, एको झन मंदहा मन हुमेल दिही कहिके। अरे, मोला तो लगथे वो भक्तिन हरे, कहीं पूजा करे जात हे जइसे लगथे। आहा, बड़े, इसने अंधविश्वास में नी रबे। कइसे रे? दुनिया कलयुग हे, इहाँ उल्टा पुल्टा चलत हे। या। या, ऊपर में राम राम, भीतर कसाई। हाँ। चीख ले जी धनी राम, शक्कर मिठाई बे। या। या, बड़े, हाँ। अगर ये ह भक्तिन हे कहत हस, हाँ। अउ मान लो जाए, हाँ। ये टोनही होही त? बाबा। हैं? हाँ, हो री। कि परेतिन हे। आई? रूप ला बदले हे। हाँ। कि लइका चोर हे। चोट्टी हे कथा? या, एक से एक बुलत हे रे भइया। अरे भाई, अउ ये नान नान बिकट लइका दिखत हे। ता तो टाइम बेटाइम बुलत हे। ता? तो चल तो एक काम करथन। का? पता करबो। हाँ। कि ये सही में का इंसान हे? हाँ, हाँ। एकर मन में का हे, का सोच के निकले हे? अउ काबर ए डहर आत हे तेला? हैं? हाँ। गलत आदमी होही त हमर गांव में पेलन नी देन। हाँ, का पेलन देबो यार? साला हमर असन दू दी झन सहाड़ के रहत ले। वाह, कहीं हमन सहाड़न? हाँ। हमन कइसे सहाड़न? या, सहाड़ मन काय करथे? काय करथे रे? सहाड़ मन लड़थे। हाँ, हमन लड़बो। लड़बो। एला पेलन नी देन। अच्छा आदमी होही तो पेलन देबो। अउ एकदम गलत होही त कइसे करबो? अउ काय करबो बड़े? हाँ। चप ले उठा के हाँ। बीच खार में लेगबो। हाँ? गोड़ हाथ ला टोर के मुही में बइठार देबो। कोई देखही ते मन पेन्ना दताय हे कही का। तो फिर चल भाई, चल। चल। चल जाबो, चल। फेर का होगे? अरे, वो मई लोगिन के जात हे, हाँ। अउ हमन इसने जाबो, तो वो कहीं कुछ हम फंसा दिही ना, दुनों दुनों अंदर हो जाबो, अंदर। ये बाबा। त महिला मन के कतका सुने हे, पता नहीं हे का तोला? अरे। हाँ। जेल हो जाही। सजा हो जाही। त हम वो डौकी ला कोन लेगही यार? हाँ, ओला सोच पहिली ते, हाँ। लइका मन तो भिखारी बन जाही। त कटोरा धरे के नौबत आ जाही। नहीं, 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 नहीं। फंसे वाला काम नहीं करना है। करना है हमन ला। थोड़ा दिमाग लगा के काम करना है। हाँ। सुन ना। हाँ। मोर करा आडिया हे। का हे? आडिया। हे? तोर करा एयरटेल हे? कहाँ रे भैया, मोर हा जियो हे। बिकट बैलेंस बढ़ गे हे, ओला स्विच ऑफ कर। हाँ। मैं मैसेज डालत हूँ, ते हिसाब से बात कर। हाँ भाई, हाँ। ठीक? हाँ। आ, मैं मैसेज डालहूँ। मोबाइल ला देखा। अदर कचर खसर मसर टींग टांग। अरे दाद रे, मैसेज के हिसाब से काम करना है। हाँ। यही कह रहे मैं इतने जात भाई हैं। हाँ। अरे हमर मन के राहत ले कहाँ पेलन देबो बड़े ला। ए भाई, हाँ। रे, ओए। एदे रे, अदर कचर खदर मसर टिंग टांग फट। या, बड़े। काय रे? ये तो लुगरा हे जी। त लुगरा त आय जी। त एला भांठा में कहाँ पागे जी? अरे ना ना, मट दे, ठीक है, लाना। कइसे करथस रे? साले, हैं? डरवाथस बे। डरवात नहीं, मैं सही बोलत हूँ। मट करा ले आन। हाँ बे, मोटियारी कथे भाई। ये बाबा। त? नहीं, खैर, काम तो चलाए लागही। त कइसे करबो? इही में चलाना हे। नहीं, कटंतर कर देथों ना। कटंतर? मतलब तहूँ ल मंतर आथे रे? एक ठो मंतर जानथों भाई। हाँ। फेर ब्रह्मास्त्र हे। ले त भाई बता रे, आज महूँ सीखहूँ। कतको बड़ भूत परेत हे ना, बुका के छांट। ले चल बता त। आँखी ला बंद करे रह, मैं मंतर मार देत। हाँ, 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 ले। जय किहिस के। अबे कते डहर ले मंतर मारबे? कन्हू डहर ले मारों ना बे, भूत भागिस तहाँ होई। भाग गे? अउ काला रही अउ। या। त हाँ। बच रहे ते हा। हाँ। सुन ना। काय? ते लुगरा पहने जानथस? कहाँ रे भैया, हम तो नहीं सीखे हन जी। नहीं जाना? नहीं। ए बाबा, फोकट हस बे। ते जानथस? हाँ। हैं? काबर कि मैं देखे हूँ। काकर ला रे? हमर डोकरी दाई के ला। वो रांधे रहे बरा। ये देवारी के दिन? देवारी के दिन। हाँ। तब मोला देतिस कहिके बइठे हूँ। हाँ। तो कहाँ भैया, वो नहाए बिना तो दे नहीं। नी नहाए बिना कोई नी दे? हाँ, हाँ। अरे। तो बने ओतकी जान नहाए चल दिस, तहाँ खुसर के खात रहे हूँ। हबर, हबर। डोकरी ओतकी जान आगे। तुरंत। मोला भागत नहीं बनिस, खइपा चीका में लुका गे। हाँ, हाँ। त ओ दिन देखे हूँ भाई। हाँ। लुगरा ला निकालिस, मोर आँखू में खड़े होगे, तहूँ देखत रह, सीखबे। हाँ बे, हाँ, देखत हूँ। सीखबे कथों जी। हाँ। त डोकरी ये तल अइसे धरिस, हाँ। ये तल अइसे धरिस, हाँ। अइसे अइसे करिस, फेर अइसे। ए, कइसे करथस रे? अरे चांटी वांटी नहीं तेरे झर्राइस होही रे। चांटी तो मोला नहीं दिखिस बे। त तोला कहाँ दिखही रे? अंधियार में बइठे रहबे तो खैरपा चिपा में। हाँ हो। त सुन ना, देखत रह दे। हाँ। हैं, ओकर बाद में गइठ पारिस ओहा। हाँ। बोलो भगवान के। बोलो भगवान। बोलो भगवान। या। बोलो दई के। तो ओ। दई ददा के नाम से देखत रह ना बे। हाँ बे, देखत हूँ। कइसे पहनथे तेला? हाँ। अइसे, अइसे काली तो, अइसे। अरे दाद रे, स्पीड। भारी स्पीड पहिरे सीख गे रे। डोकरी के बिकट स्पीड बाबू। या। भारी स्पीड रहा ओकरो हा। अउ घेरी कर लिस। हाँ, हाँ। अइसे ये दे, हाँ। अइसे, अइसे घेरी करिस। अउ देख लिस कति कर हे रे किहिस अउ, ए, कइसे करथस बे? ये बाबा, बड़े खींच तो। का होगे रे? ये तो कामे जबक गया ना। अबे रुक रे। हाय। कइसे जबक गे तोर हा रे? अरे भैया, डोकरी के नी जबकी। त ओकर कहाँ जबक हे रे, सियान आदमी के हा? अरे दाद रे, भाई के सीखे हरे एक नंबर बहिन हा। तोला कोन कही छोकरा लोग हे कहिके? हाँ। जे भी देखी तो, काकर घर के माईलोगन रे, एक नंबर दिखत हे भौजी के लइक के। बहिनी नहीं कहा है। बे बहिनी के लइक नहीं दिखत हे। साले नियत खोर। वाह। सुन ना। हाँ। चल अब। ले चल। अब कइसे जानही? अब तो नहीं जाने। अब नहीं जाने भाई। चल। चल। आय। कहीं रावण मारे जात हन हमन, दड़ंग दड़ंग रेंगत हन। कइसे होगे? उसने रेंगही कोई? कइसे ता? माईलोगिन मन कइसे रेंगथे? कइसे रेंग? आराम से मस्त अइसे कनिहा लचका लचका के रेंगबे। बड़े त ओकर मन के भगवान लचकेच वाला बनाए हे। अउ तोर ह नी लचके। मोर ह अड़ देथे ना। ते कन ढीला नी कर देते। हाँ, एमे नट कसा हे, ढीला करूं। दे तोर पना ला। बस। अरे कोशिश तो कर सकत हा। हाँ, कोशिश करूं भले। हाँ, चल कोशिश कर। देखत रह भाई। हाँ। ओ, दाद रे तोर रेंगई। एक नंबर सीखे भाई ते हरे। त सुन ना। हाँ। ते करा रबे तो नी बने बात ह। कइसे बनही यार, मैं करा नी रहा भाई। ते कर ले ते जा वही दे भूतका बेशरम। काय? उदी भूतका बेशरम। अबे बेशरम के भूतका बोल। हाँ, तो मैं जा रहे रबे। हाँ, हाँ, मैं जात हूँ, इकर बैठे रह। अब मैं पता करत। हाँ, हाँ, ले जा भाई। ये दई, अई कोन हे? ये दई, अई काय बहिनी? का हो गया? काबर रोथा बहिनी? मोला एक कन पोटार के रोन दे ना बहिनी। लिया बहिनी आवो। हाँ, चुप बहिनी, चुप बहिनी। नानेच कुन हसिया, काबर रोथा बहिनी? मोला दुख लागत हे, तोला देखत हों तो बहिनी। काला बताबे बहिनी? का बात हे बहिनी? मोला बताबे त मैं जानहूँ या। ये दुनिया भर के दुख ला हाँ वो। मोरे तकदीर में लिखे हे, ये रोगहा दाढ़ी वाला ब्रह्मा। ते कइसे बात भगवान ला ते आनी बानी के गारी देथस या? जी ह जरही तो काला नी कबे। काबर जरत हे? मोला तो जिए के मन नी लागे। ये दई, अई काबर बहिनी? हाँ वो, हाँ, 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 हाँ। एक दिन तो मरहूँ रे केहेंव। हाँ बहिनी। अउ डोरी ला धर के फांसी होय बर निकल गे। ये दई, अइते हाँ वो। हाँ। ये भगवान। चघ गेंव रुख में। हाँ बहिनी। खांधी में एक तन ला बांधेंव। हाँ वो। एक तन ला ढेंठू में। ये दाई। अउ आँखी ला मूंद के। हाँ। झझरांग ले कूदेंव। ये दाई। त अइसे कसा के मरतेंव नहीं। अई, त ओमे कइसे होगे बहिनी? काला बताबे बहिनी। कइसे हे? ये रोगहा डोरी ह पट ले टूट गे। या। कुला के भार बदाक ले गिरेंव। ये दाई। तीन सूजी देवाय हों तो बहिर भांठा बनत हे। ये दाई, तोर खर्चा होगे बहिनी। हाँ, चुप बहिनी, चुप बहिनी, नहीं रोया। 8 दिन में बने लागिस। अई बने लागे हो? हाँ। त बने लागे त बढ़िया के बात हे बहिनी। तहने फेर निकल गेंव मरहूं कहिके। अउ मारे बा? हाँ। अई। ये दारी तो करंट में झटक के मरहूं। ये दाई, करंट में हाथी असन ह नहीं बांचे बहिनी, तो हमर मन ह काय अनिया? चघ गेंव बिजली के खंभा में। अई री, सगे वो? हाँ। हाँ। अउ 11,000 वोल्टेज के तार। हाँ वो। ओला। हाँ। चप। ये धर डारे। हाँ। हाँ, हाँ। ये दाई। हाँ, ते रोगही में हा चमके हूँ, थू, थू। करंट में मरतेंव नहीं। त ओमे का होगे? कहाँ पाबे बहिनी? कइसे? ओतकी जान लाइन गोल होगे। या। ले दे के सांझ ले उतरेंव। ये दाई। हाँ, चुप बहिनी, कल्ला ये वो। त ते काबर मरहूं कहत हस या? मोला बताबे त मैं जानहूं बहिनी। अब मोर दुख ह बताय के लइक नी होय, फेर तोला बतात हूँ त बहिनी। बताबे त जानहूं या। सुनत हस बहिनी? ले सुना। हमर डौका ह नाचा वाला हे। दाई। हमर आदमी ह कहि नहीं सकस या। हम डौका कथन। ले का होइस बहिनी, नाचा वाला हे बिचारा ह कलाकार हे, सुंदर अकन ले कलाकारी करत होही। आर्गन बजाथे। अई, बने करथे वो। ओकर नाव दयालाल हे। ये कइसे कथे दाई? कोई अपन के आदमी के नाव ला धरथे बहिनी? हम तो हमर आदमी के ला धरथन बहिनी। दाई? हमर दाई ह हमर सियान के ला धरे। या। कइसे का? हाँ, आजकल के दुनिया में तो नाम धरे ह कॉमन बात हो गई हे। हाँ, चलथे। त हम ओ दयालाल हे। या। त ओला मना नहीं करों, दू पैसा आनही रे कलाकार हे। हाँ। नाम भी कमाही। सही बात हे। लेकिन काय करबे बहिनी? कइसे? अपने जांग ला देखाय, अपने ला लजना, लजना हे। कइसे गोठियाथस या? नहीं आय घर में। त कहाँ जाथे वो? वो हा एक झन बिन दांत के डोकरी सन फंसे हे। कइसे गोठियाथे आनी बानी के दाई? नहीं दे मोला पैसा कौड़ी, उला धरा देथे। सही बात हे बहिनी, कल्ला ये। दुनिया में देखत हों बहिनी। हाँ। तो सबके घर वाला मन अपन के घरवाली बा। हाँ या। सांटी रे, कटहर रे, माना रे, मुंदी रे, बिछिया। हाँ, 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 हाँ। अबे हमर दयालाल गड़ौना। ये दाई। मोर बा लुगरा तो लुगरा। हाँ बहिनी। साया तो साया। हाँ या। वहू ला नी आने। आई। अउ काला या? ब्लाउज। ब्लाउज ना? त मोर दिमाग खराब होथे ना। हाँ। त हम मइके डहा पेलथों। ये दाई, त मइके में काबर जाथस या? काबर उहाँ मोर सेटिंग हे। दाई, त कइसे आनी बानी के गोठियाथस दाई? तोर काय मइके में सेटिंग राखे हा? या हमर मितानिन, हाँ। मामी के बहिनी, आई। फूफू दीदी के बेटी, या। हमन तीनों झन एक दूसरे ला कहीं खंगथे तो लेथन देथन हमर सेटिंग। हाँ, वाह, सेटिंग नहीं कहाय वो, ओला बेटी बहिनी दुनो मया पीरा लगे रथे कहिथे। हाँ, त ये दारी ओकर आंट ला टोरहूं रे। हाँ, हाँ। ये हमर घर वाला के केहेंव, हाँ, हाँ। अब 15 दिन रितियाय रहेंव। बने करे बहिनी, बने करे वो। फेर सोचेंव। काला? अरे, एके झन हावे बड़े जान घरे रे। सही बात हे। कइसे करत होही गोबर कचरा ला? हाँ या। अइसे कहिके आ गेंव। हाँ या। तब मैं का जानों दाई उसने करही कहिके। त कइसे करिस या? वो तो 15 दिन के जोसियाय रहिस बहिनी। ये दाई? घर में हबरन नी पाए हों। हाँ। या बड़ के ठेंगा ला धर के मन मारे मारे। ये दाई। अउ तोला नी छोड़ों रे। हाँ। चाबहूं कहिके कुदात हे। वाह। नहीं, वो कुकुर मा के तोला चाबे बर कुदाही। हमर डौका ह कुकुर हे, रोगहा। अब मोला धरे नी सकिस हे। हाँ। अउ वही बेसरम भूत का में सुते हे। नहीं बहिनी, मैं तोला कथों यहाँ, ये दुनिया में नारी मन के कोई इज्जत नहीं हे का? हाँ, चुप बहिनी, वो महिला मन के कोई इज्जत नहीं हे का यहाँ? तोर दुख मोला सहे बर नहीं सकाथे बहिनी। चल ओला देखाबे मोला, मैं जाके ओकर मंजल बतात हों या। मैं नहीं जाऊं दई। काबर? मोला चाब डारही। वाह। तिही ह जाव दे बेसरम भूत कम दे। ले मैं जात हूँ। हाँ। हाँ। कत्ती कर हे? कत्ती कर हे? आई, इच्छा होही, बड़े जाना हवय। ये दिया, ये दिया, ये दिया, ये देख रहा। कैसे? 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 कैसे माईलोगन अस? बड़े माईलोगन। अरे मोर ऊपर कैसे हाथ उठा? उठात हा? तोला नारी मन के इज्जत करे नहीं आय? अरे जान ना पहचान हो, का इज्जत नहीं आय? तोला महिला मन के इज्जत करे नहीं आय? अरे कोनो महिला के इज्जत नहीं करों ते मैं। नहीं करत हस। अरे मैं सब महिला के इज्जत करत हूँ। इज्जत करत हस। हाँ। तोला सरस्वती माता ह कला दे हे बाबू। हाँ। ते कला के दुरुपयोग काबर करत हस गा? मैं काय करत हूँ, ते कैसे ढंग के माईलोगन हस? मैं काय करत हूँ, मैं काय करत हूँ? काय करत हूँ मैं? ते नाचे जाथस, बने करथस। हाँ। कभू काल में घर में आ जाथस। हाँ। त ते तोर सुवारी ला काबर मारथस दाई? कोन ला? तोर सुवारी ला। कैसे गोठियाथस ते हा वो? बने गोठियात। अरे अभी तक तो मोर शादीच नहीं होय, तो मोर बाई कहाँ ले आही वो? ये दाई, ते मोला काबर झूठ बोलत हस गा? अरे मैं झूठ नहीं बोलों, मैं सच बोलत हूँ। सच? ले चल देखा कहाँ है मोर बाई तेला। अउ देखा कथे? चल देखा तो। ये दे। आय। चुप बहनी, चुप बहनी। हाँ, चुप, या। ये हा मोर बाई है। त दाई? रात एकर चेहरा ल उघार के देखहूँ, किसने दिखत तेला। तहाँ तो नहीं देखे हो। हाँ। चइकी ल उखार के वो, चइकी ल उखार के, गोरी मोला तोड़ के, चइकी ल उखार के, गोरी मोला तोड़ के, चइकी ल उखार के, चइकी ल उखार के वो, चइकी ल उखार के, चइकी ल उखार के वो, चइकी ल उखार के, गोरी मोला तोड़ के, चइकी ल उखार के, गोरी मोला तोड़ के, चइकी ल मार, मार, ये धर, ये धर, ये दिया, ये दिया, ये दिया, ये करा यार। कैसे, कैसे, कैसे? ये बिचारा नारी मन के इज्जत करे नहीं आय कहाथा, महिला मन के इज्जत करे नहीं आय कहाथा, महिला मन के तो इज्जत करे तोला नहीं आय, बठवा, घुनघुटहा, गोबर के चोता, झंडू बाम। रात वो। रात वो। तोला महिला मन के इज्जत करे नहीं आय। कोन महिला है तेमे? अब मैं कोन हूँ? मैं कोन हूँ? त हमन तोर इज्जत नहीं करत हन? का इज्जत करे हा? बिचारा ला बिना मतलब से मार खवा दिया दाई। मोर बात ला पहली सुनबे त तो समझबे महिला। वाह। सुन न महिला। ले न बता ना का। देखो हमन कोई गलत इंसान नहीं हो। कैसे गलत इंसान? अरे हमन जन दर्शन समाज सेवक वाला आदमी। हाँ। तोला एक झन देखेन तो मन में हमर मन के शंका होई। कैसे? कि अरे, अतेक खूबसूरत जवान माईलोगन, एक झन कैसे टाइम बेटाइम जगह बेजगह बुलत हे? बुलत हे। हो सकथे एकर मन में कुछ गलत हे का रे? हाँ हो। उदई? ये लबरी की चोट्टी हे रे। हाँ। आ ये गलत आदमी हमर गांव में जाही तो हमर गांव में हानि पहुंचाही। एकर मन के बात ला चल जानबो कहिके, तोर मन के बात ला जाने बर भेष ला बदल के लुगरा ला पहन के बेइज्जती होत हों मैं हा। आय बा सही बात कहाथे भैया, मैं हा समझे नहीं सकेंव गा तोर बात ला, हैं। आय बा कहाथे गा, ये दुनिया में तो कोने लइका चुराथे, नाना प्रकार के आदमी निकले हे दाई, कोने लइका चुराथे, कोने काय चुराथे, कोने काय काय चुराथे, दुनिया के दुनिया के चोरो, दुनिया के सही बात हे। हाँ। लेकिन तोर मन के बात ला हमन जान डारेन महिला। कैसे गा? तोर दिल में का सोचत हस? हाँ गा। अरे कितना पवित्र विचार हे। हाँ भाई। दुनिया में अपन ह अपन के काम नहीं काम नहीं आवे। अउ ते एक झन दूसर माईलोगन ला दुख में देखे, ओला जानत नहीं रहे, पहचानत नहीं रहे, तले ओकर तकलीफ ला सहे नहीं सके, ओकर मदद करे बर आघू आ गे। ये दे भैया, हम तो भक्तिन हरन गा, जगह जगह जाथन, मंदिर में, मस्जिद में पूजा करके आथन दाई। दिखा दे। अ तैं हा दुख में परे रबे, मैं हा पूजा करे बर निकले रहूं, त तोला देख के मैं हा पूजा करे जाहूं, त मोला फबही गा। सही बात हे वो, क्या सुंदर विचार हे। हाँ। अरे वो तो रामायण में भी लिखा हे, हाँ। पर हित सरस धर्म नहीं भाई, पर पीरा सम नहीं अधम। जे इंसान दूसर के तकलीफ में मदद नहीं करे, हाँ। वो इंसान के लायक नहीं। लायक नहीं हे गा। ये दे भैया, ते दुनिया में जाके देख ले ना गा, ते कोना कोना में जाके देख ले भैया, हाँ। जब तक ते एक दूसरे ला साथ नहीं देबे ना, तब तक जाके बात हा नहीं बने गा। अरे हाँ। हमर मन के शंका दूर हो गे वो, ते हमर गांव में कोई भी मोहल्ला में जाके घूम सकथा। काला घूमबे भैया, हई, काला घूमबे गा? हमर घर के हा सरी बेरा के निकल गे हे, देख तो, तुलसी चौरा म दिया ला बार के का सुंदर के मेहा निकले रहेंव पूजा पाठ ला करके दई। अच्छा। अब कहाँ गे हे ना कहाँ, अभी ले ओकर पता ह नहीं हे, ओही ला खोजे बर निकले रहेंव गा। या। तैं? बड़ा दुख हे वो, कैसे बड़ा दुख। तो फिर चलो, हमन खोजे लागबो तोर संग। ले, आई का होई, चलो ना गा। जी। अरे, एक दूसरे के मदद तो कर रहे। हाँ। तो चल भाई, चल। इकर घर के हमन तक खोज लेबो। खोजबो, चल। मिल लेबो। चलो गा। तेकर सेती काय कथों जानत हस भैया? हाँ। ओतेक अंगना, मोर बारे ओ दिया। चौरा म बारे ओ दिया। मोरी अंगना मा तुलसी के चौरा, चौरा मा बारे ओ दिया ना। बने करे। चौरा मा बारे ओ दिया ना। चौरा मा बारे ओ दिया ना। दिया बाती बार के, देखत हों निहार के, जोड़ी पारी देती नहीं आई, नहीं आई राम, जोड़ी पारी देती नहीं आई।